हाय दोस्तों, नमस्कार। मैं अशोक धारिया। आज मेरा मूड कह रहा है कि एक निर्गुण गाऊं आपके सामने। अक्का कर बराई राई हो, अक्का कर बराई राई, पाई पाई जोड़ के उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। अक्का कर बराई राई, अरे काह कर बराई राई, पाई पाई जोड़ के उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। छूट जाई सोनावा के भरल खजाना, महला दू महला छूटी छूटी ताह खाना हो। महला दू महला छूटी छूटी ताह खाना। छूट जाई सोनावा के भरल खजाना, भरल खजाना। महला दू महला छूटी छूटी ताह खाना। अरे मुड़ के न देखी कबहूँ, अरे मुड़ के न देखी कबहूँ, लाखों करोड़ के उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। अक्का कर बराई राई, का कर बराई राई, पाई पाई जोड़ के उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। उड़ जाई सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के।